असलामकुम जी व्यूअर्स मां सरसाजिद जमाली अव्हां सां मुखातिबु आहियां शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जे ताउन सां जे नाज़रीन असांजी हर वक़्तु कोशिशि रही आहे त मुकमल सेलेबस खे फॉलो कयूं जीअं आसानी सां एस टी एस टू फिफ्टीन जी टेस्ट क्वालीफाए करे वञो जॾहिं बि असां सेलेबस खे फॉलो कंदासीं त इनशा अजल असां ज़रूरु कामियाबु थींदासीं असां अॼु क्लास सिक्स कॉमन मिस स्पेल वर्ड या स्पैल चेकर या स्पैलिंग एरर खे पढ़ंदा हुआसीं हाणे स्पैलूं आहिनि मां पहिरां ॿ लिखायूं हुयूं हाणे चारि चारि कयां थो छाकाणि त तव्हां भल चयो त ॿ स्पैलूं न ईंदियूं چار में चारि स्पेलूं ईंदियूं जे करे कोशिशि कई आहे एज़ इट सैम्पल पेपर जे पेट्रन जे हिसाब सां तव्हांखे सम्झाइण जी उमेदु आहे तव्हां आसानी सां जीअं पेपर खे हल करे सघो इन में असां अचूं नंबर एस ई सी आर ई टी ए आर y सेक्रेटरी एस ई सी आर ई टी ई आर y एस ई के आर ए टी ओ आर y एस ई सी आर ई टी आर वाए सही स्पेल थी वेंदी करेक्ट ऑप्शन असांजो आहे ए ॿिए नंबर ते अचूं था किलोमीटर त ए ते अचूं था किलोमीटर के आई एल ओ एम ई टी आर ई बी आई के आई एल ओ एम ई टी आर ई सी असां वटि आहे के आई एल ओ एम ए टी ई आर डी असां वटि आहे के आई एल ओ एम ई टी आर त सही ऑप्शन असांजो थी वेंदो किलोमीटर के आई एल ओ एम ई टी आर ई टे नंबर ते असां अचूं था मेंटेनंस एम ए एन टी ए आई एन ए एन सी ई बी असां वटि आहे एम ए आई एन टी ई एन ए एन सी ई सी स्पेल स्पैल है एम ए आई एन टी ए एन ए एन सी ई डी स्पैल है एम ई एन टी ए आई एन ए एन सी ई सही असा अस बी ऑप्शन चौथी स्पेल है टेक्निक टी ई सी एन आई क्यू यू ई टी बी ऑप्शन है टी सी एच एन आई क्यू यू ई डी असा असट ऑप्शन है टी ए के एन आई क्यू यू ई ऐं डी ऑप्शन असां टी ई सी के एन आई क्यू यू ई सही ऑप्शन आहे असां वटि बी एड्युलेशन जो मतिलबु आहे तौरीफ़ु त स्पेल थी वेंदी ए डी यू एल ए टी आयो ओन ए ऑप्शन आहे बी ऑप्शन असां ए डी एल ए टी आयो एन सी ऑप्शन असां ए डी यू एल ई टी आयो डी ऑप्शन असां ए डबल डी यू एल ए टी आयो सही ऑप्शन इन थी वेंदो ए नंबर सिक्स से अचूँ सिक्स्थ स्पैल असट आए अडल्टी रेट अडल्टी रेट जो मतलब आए मिलावट में ए डी यू एल टी ई आर ए टी बी में स्पेल आई ए डी ई एल डी यू आर ए टी सी में स्पेल असट आए ए डी यू एल टी ई आर ए टी डी स्पेल आ ए डी यू एल टी ए आर ए टी सही स्पेल असां वटि थी वेंदी ऑप्शन एडवेंट जो मतिलबु आहे मोम जो ई त ए ऑप्शन असां वटि ए डी वी ई एन टी आई टी आई ओ यू एस बी स्पेल असां वटि ए डी वी ई एन टी आई टी ओ यू एस सी स्पेल असां वटि ए डी वी ई एन टी आई टी यू एस डी स्पेल असां वटि ए डी वी ई एन टी आई टी यू ओ यू एस सही ऑप्शन ए नंबर एट त अट स्पेल आए एडवर्सिटी एडवर्सिटी जो मतलब आए मुसीबत ए ऑप्शन ए डी वी आर आई एस आई टी वाई बी आई ए डी वी आर सी ई टी वाई सी ऑप्शन अस ए डी वी आर एस आई टी वाई डी ऑप्शन असट आए ए डी वी आर सी आई टी वाई एडवर्सिटी सी एग्लॉमरे मतलब आए जमा स्पेल ए आहे असां वटि ए डबल जी एल ओ एम ई आर ए टी आयो आहिनि बी असां वटि स्पेल आहे ए जी एल ओ एम ई आर ए टी आयूं आहिनि सी असां वटि पल आहे ए डबल जी एल ओ एम ए आर ए टी आयूं आहिनि डी स्पेल असां वटि आहे ए जी एल ओ एम ए आर ए टी आयो त सही ऑप्शन थी वेंदो असांजो ए उन खां पोइ टेन ते असां वटि आहे एबिरंट एबेरांड जो मतलब है नागवार ए ऑप्शन असां वटि ए बी ई आर ए एन टी ऐं बी ऑप्शन असां वटि ए डबल बी ए आर ए एन टी सी ऑप्शन असां वटि ए बी ई डबल आर ए एन टी ऐं डी ऑप्शन असां वटि ए डबल बी ई आर ए एन टी त सही ऑप्शन असां वटि ऑप्शन सी इलेवन असां वटि आहे पसेंजर ए ऑप्शन पी ई डबल एस ई एन जी ई आर बी ऑप्शन असट आ पी ए डबल एस ई एन जी ई आर सी ऑप्शन आ पी ए एस ए एन जी ई आर ए डी पी ई एस ए एन जी ई आर त सही ऑप्शन बी फोरकास्ट फोरकास्ट के फोरक विंदो कई वी ऑप्शन आ एफ ओ आर सी एस टी बी ऑप्शन असट आए एफ ओ आर ई सी ए एस टी ई सी ऑप्शन आए एफ ओ आर सी यू एस टी डी ऑप्शन असट आए एफ ओ आर ई सी एस टी तो सही ऑप्शन डी उन थर्टीन असट आए आमनिवस आमनिवस जो मतलब तो आए बदसूरत तो ए ऑप्शन आए ओ डबल एम आई एन ई ओ यू एस बी ऑप्शन ओ एम आई एन ई ओ यू एस सी ऑप्शन आए ओ एम आई एन ओ यू एस डी ऑप्शन आए ओ एम ई एन ओ यू एस नंबर फोर्टीन उन आए स्किलफुल स्किलफुलुल एस के आई डबल एल एफ यू एल बी ऑप्शन असट आए एस के आई डबल एल एफ यू डबल एल सी ऑप्शन असट आए एस के आई एल एफ यू डबल एल डी ऑप्शन असट आए एस के आई एल पी यू डबल एल तो इन जो सही ऑप्शन ए स्किलफुल जो उन जहाँ चुनता फिफ्टीनते असट है अकंप्लिश यानि खत्म पूरा ए डबल सी ओ एम पी एल आई एस एच बी ऑप्शन असट आए ए सी ओ एम पी एल यू एस एच सी ऑप्शन आए ए सी के एम पी एल ई एस एच डी ऑप्शन आहे ए डबल सी ओ एम पी ए एल आई एस एच अकम्प्लिश उमेदु त तव्हांखे इहे स्पेलूं तरीक़ेकार सम्झि में आयो हूंदो असां कोशिशि कई अॼु फिफ्टीन स्पेलूं अव्हांजे साम्हूं रखियूं ऐं सैम्पल पेपर जे पेटरनि सां अव्हां वटि अहिड़े ई अंदाज़ में अव्हां फाइव स्पैलिंग ईंदियूं स्पेलिंग एयर में ऐं उहे इंटर ग्रेजुएशन टिनी जे पेपरनि में ईंदियूं त जेकॾहिं तव्हां हिननि खे गौर सां ॾिसंदव बल्कि तव्हांजे ॿियनि पेपरनि में बि अची सघनि बिलख़सूस पी टी एस में पुलिस जी टेस्ट या सीपीओ यूनिट जी, जी इन्हनि टेस्टनि में बि इहे स्पेलिंग गिरारे ईंदियूं आहिनि त जेकॾहिं तव्हां जेको बि असां मटीरियल स्पेलिंग गिरार जो या ॿियो जेको बि ग्रामर जो या ॿियनि सब्जेक्टनि जो पढ़ाईंदा रहिया आहियूं उहो जेकॾहिं तव्हां पाण वटि महफ़ूज़ कंदा वेंदव त उमेदु आहे त अल्ला साईं तव्हांखे ज़रूरु कामयाबु कंदव हीअ वीडियो पंहिंजनि दोस्तनि सां ज़रूरु शेयर कंदव ऐं वधीक वीडियोस जे लाइ ॾिसंदा रहो शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जेकॾहिं को सुवाल हुजे ज़रूरु कमेंट में कंदा ऐं अलाह जे दर्दो आहे त अल्लाह साईं असां सभिनी खे कामयाबु करे आमीन थैंक यू वैरी मच्छो